आज मेटली प्रखंड कर कुर्ती पुल कर खराब अवस्था के लेके आज मेटली बाजार सहित 5 गो बगान कर युवा मने विरोध प्रदर्शन कर लाई। एकरे संगे पुल कर बीच में जमल पानी में मछली छोड़ के प्रदर्शन भी कर लाई। स्थानीय युवा मने कहलाई कि बहुते साल से ये पुल कर अवस्था इतना खराब है कि कभी भी कोई भी बड़का हादसा हो सकेला, लेकिन सरकार या सरकार कर कोई भी अबदिन मन कोनो ठोस कदम नहीं उठात है। युवा मने जनालाई कि ई पुल एकमात्र माध्यम हके नगेश्वरी, जुरंती, चिलौनी और इंगू बगान के बाजार या अस्पताल कर सुविधा से जोड़े कर लागी। स्थानीय वासी मन प्रशासन से जल्दी कोई ठोस कदम उठाई कर अपील कर लाई। तो इंतजार करते देखो थे कि कौन दिन पुल टूटी और हुआ से आदमी मन गिर के मर गए। सबसे दिन पुल तो बनी से चलते रो रो मत में आह्वान करते कि सरकार नहीं सुनी हम इनके बात के, जब तक हम नहीं चिल्ला, हम इनके चिल्ला का टाइम आ जाए। कल की एक वर्तमान में हम देखो थी बहुत बगान में दाना बचाए जाए, पानी जम जाए, घर में पानी गिर जाते, पुल में टूट जाते। ये पुल कितना पुराना पुल है, ये पुल तो बहुत ही मतलब कि गंभीर रूप से ये पुल तो बहुत ही कमजोर हो जाए, इतना कमजोर हो जाए कि जखन तखन टूट जा सकेला, जखन तखन टूट जा सकेला ये पुल तो। एक पुल से गाड़ी गाड़ी पिकअप पिकअप यहाँ से लेबर मन जाए ना अलग अलग बगान में काम करेंगे। कोई दिन अगर ना हो हमें उसे नहीं चाहिए, लेकिन अगर कोई दिन लेबर के गाड़ी अगर गिर जाते हैं पुल में, उसका जिम्मेदार के रही? एगो बेटी बहन जे पेट से रोला उसके हमें हॉस्पिटल लेके जाए, अगर पुल तो टूट जाए जिम्मेदार के लेवी? पुल तो टूटे के बाद में अगर कोनो इमरजेंसी केस के लेके जखन हमें हॉस्पिटल लेके जाए, एम्बुलेंस पार नहीं हुई, स्कूल गाड़ी पार नहीं हुई, राशन के जो गाड़ी हुई से पार नहीं हुई, बोले बोले इके जिम्मेदार के लेवी? लोगों के जान के साथ खिलवाड़ करना सरकार तुम बंद करो, बंद करो, बंद करो। लोगों के जान के साथ खिलवाड़ करना सरकार तुम बंद करो, बंद करो, बंद करो। लोगों के जान के साथ खिलवाड़ करना सरकार तुम बंद करो, बंद करो, बंद करो। टूटी पुल का अवस्था इतना खराब है, अभी तक क्यों नहीं बना? भारी मात्रा में बारिश होते, इतना भारी मात्रा में पानी आए थे कि पुल के अगल बगल के जितना भी जो जगह है के पिलर है से बहुत कमजोर हो जाए, लेकिन एक पुल के माध्यम से जे कुर्ती ब्रिज कर लेके आए हमने एगो स्ट्रीट कॉर्नर कर ली, सेकर में 5 ठो बगान से युवा युवती मन युवा मन आए। तो आई जमीन स्ट्रीट कॉर्नर के माध्यम से हमें 5 ठो बगान के जितना भी आदमी आए से मन का जी को संदेश दिली कि आज हमें कुर्ती ब्रिज बहुत ही गंभीर रूप में आए, बहुत ही खराब अवस्था में आए, जी कि दुयो साइड इतना मनकर पानी जम जाए, दुयो साइड पानी जम जाए, प्लस नीचे के जे के रॉड आए से रॉड गो पूरा टोका हो जाए और जो पिलर है पिलर का अवस्था भी खूब ही खराब है। तो उसके लेके आज हमें स्ट्रीट कॉर्नर के माध्यम से आज हमें आदमी के जना ली और जमीन जे दुयो साइड जे पानी जम जाए सेकर में हमें मछली छोड़ जे कि दुयो साइड इतना अवस्था खराब हो जाए जे कि जे नीचे का जो पिलर का अवस्था तो भी खराब हो जाए, लेकिन दुयो साइड जो पानी जाए में ऊपर भी खोखला हो जाते तो पानी में तो मछली ही रहेला। लेकिन आज हमें सरकार का जो नीति है से हम विरोध जना ली मछली छोड़। हाँ अमीन अगर यदि प्रशासन जे हमीन का अगर यदि यहाँ लोडिंग गाड़ी के नहीं रोकी हले हमीन आगामी दिन बहुत और दूसरा कदम भी उठा सकीला, हमीन आंदोलन भी कर सकीला और प्लस हमें रोड ब्लॉक भी कर। मोर नाम जयदीप।